पंडुगी राय जिंदाबाद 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 पंडुगी राय जिंदाबाद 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 पंडुगी राय जिंदाबाद जिंदाबाद। रुक जा सब रुक जा। नॉमिनेशन तो हो गई, रउआ लोग से विनती बा कि एक बार और जितावे का मौका दी। घरे घरे दूरे दूरे वोटिंग लग जाए, ये हमरा वादा बा। एकरा पहले जीत रहनी काम ना भेल, पता बा हमकी सबके दूल्हा पर काम हुई, ये हमरा वादा बा। तो रउआ लोग जाए, याद रखम पंडुबी राय के। प्रणाम। जाके दिवस पहले देश के काम उतरे के सब जान रही मोर कुड़ी के बच जाए। दस पहले पूरी साला लाज जूता खात रहलिस, एकरे गांव के पीछे पीछे घूमत रहलिस, अपन घर छोड़ के हियां दिन भर गोरले रहलिस। ए दोगला हउ साला, एकर मरे के इंतजार करतनी। ई सारा मर जाई त मुखिया में हमही लड़म ना जानल। चल हां हमकी चाचा जी तवन त गार्दा उड़ा जाई साले के छठ में पूरा गार्दा उड़ा देवली। ई सब तो ठीक बा कबूतर, लेकिन साला रमेशवा गांव में सब गड़बड़ावता। तो ओकनी का छटका था ना। हां अच्छा चुनाव जीते दे ओकरा बाद साले के ओकनी का हमनी का छटका दिया ई। हर बात करे बारे तू। जिंदाबाद जिंदाबाद फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? साला हमरा के लास्ट में माला कौन पहने लखा? साला समझा ना दे हमरा के। साला माला पहनाई लो, साले लोग के मुंह आइए दे। ई साला बोकाराम साला बोके रहता हूँ। साला का माला ना पहनता इधर का टायर पहनता ही। हां वे ई साला पूरा पंचायत महका देतो बोकवा साला ई। किसिया मत माले में पहनलबा मरला खाना में। फोकाराम जिंदाबाद जिंदाबाद फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना फोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना मत घबराना तेरे पीछे सारा जमाना। अरे यार बाबा अरे सुन का हो रे बोल का रे सुअरों के बचवा लखिन घेंगिया तेरे से का बहुत। अरे बोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना। साला 8-10 आदमी ना हुआ, पूरा जमाने के बात करते रहे। जीत देबे सा बाबा जीताऊ ना जीतवा तो हरतवा नु कम से कम, हरतवा तो तोनी के फाड़ के हरतवा, इतने में तोनी के गांड बियार हो गेल। साला तोहरा का दो साला गार बियार करे के हाजिर बतिया तेरे साला। ये साला कबूतर छोड़ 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 रुक तू ने तू जो यहां से भाग चल जो बियार करबा साले बोका के औलाद। रे साला इलेक्शन के टाइम में चाचवा के घर वही का रे साला खाली मारपीट करत रहे। चल चल यहां से चल जल्दी बैठ, साला खाली मारे पीट के फेंक रहा। यार बाबा के एकदम मुआन साला। चल चल बाद में का हो कबूतर कौन छाप मिलला? चाकू छाप याद रहे नु? हाँ याद बा, पंडुगी जी के वोट देवे के बा। चाकू छाप हाँ चौकी छाप। ठीक बा जा याद रहे के चाही, ना तो ये चको चल जाई भीतर चाट के गुजर हो जाइबा। करे बोतलवा बोला कबूतर का बोकाराम के नॉमिनेशन में बारू सुअर लेकिन चिल्लात रहले, नारा लगावत रहले का ख्याल बा? ए एंगे गेरे नहीं घूमे वोट तो बोका डांग पे थोड़े न देबो, वोट तो देबो तोर चाचा के चाकू छाप पर। ओ तो थोड़ा दक्षिण में थोड़ा बढ़िया से खड़ा हो जो आ तू अपन बाप के कसम खा के कह कि हमरा चौचे के वोट देबे। हट काय खाई बाबे क्रिया रे, हमरा जहां मन करी वहां देम। साला तो तू क्या बोलत रे साला? क्या बोलत रे साला? साले झूठ बोलत रे, हमरा चाचा के वोट देबा। साले बोका के साले गुला नहीं साला ए छोड़ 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 रे तोनी के काला मारपीट करता रे। तोरा पापा साथे गेरे नहीं लोला मारला तैयार हो। देखत नु बारा तू ये बतावा ठीक बात बा? ओबे से साला पोस्टर लगावत रहनी है, सारा गिरा देलक। बताओ अच्छा बात भाई? ए कौना गज के लागत हौ रे? गचियार तो हौ, एही पकड़ तो। अब देख चुनाव चिन्ह बोकाराम केरा छाप, अब ठीक लगा था। खूब बढ़िया लागत हो। हाय देख देख निकाल देनी हो। हाय देख हाय देख अब कितना मस्त लागता। बोकाराम केरा छाप, सारा केरा बोका खा गया। साला हमर सुंदर पापा के पोस्टर फाड़ देल। साला तू कबूतर यादव पे हाथ उठा देले हा? साले हाथ उठाबा साले हमरा पर।
साला बुला के लाओ साला बोकाराम के जो बुला के लेते हैं, चल जो साला ले बुला के ए कबूतर बोकवा के बेटा काला मरल है और हुआ के हां साला के बड़ी मार मरले बनी आज साला का कहे लगा कि हमारे चाचा के पोस्टर पर साला अपना बाप के पोस्टर लगा दे रहा गेल बा बोकवा के बुलावे आवे दे साले के आओ देख अलग बोकवा ये मरला का साला। अब बोल साला तू बहुत तेज बनत रहले। प्रणाम कबूतर बाबू। आड़ू कबूतर बाबू मरले रहलन हा। हाँ बताऊ तू कितना बढ़िया आदमी से पिटाइल बड़े साला इनकरा से पिटाइला दूर दूर से लोग आवेला कबूतर बाबू नाम है इनकर तोरा तो साला जश्न मनावे के चाहिए घर तो 20 रुपया बिरिया फटाका एगो ले आओ और गावा उड़ाई जो ठीक बा चाचा हने आओ कबूतर बाबू हने आओ बैठा ओ भैया तनी कबूतर बाबू के एक बोतल ताड़ी पियाओ पहले ओकरा बाद बात द देखा कबूतर बाबू तू हमरा के मरला ऐसे हमरा कोनो तकलीफ नहीं है तू मरला तो हम तर गेनी आ तोरा सामने हम झाट बनी आ हम का उ तोहर चाचवा कुछो नहीं के असली मुखिया तो तू बार तोरा सामने उ कुछ बा अगर तू ना चाहब तो जीती कहियो तू चाहल ऐसे उ जीतेला फिर भी तोरा के उ नौकर लेखन रखले रहेला चला ताड़ी पिया एगो चीज देखा कभी मैच वैच खेला कि ना खेली ले कभी कभी लेकिन मजा ना आवेला बोकाचा तो ऐसा बेकार मैच खेलबा देखबा तो कहाँ से मजा आई तो तू ही बता दो कैसे मजा आई मजा तब आई जब परी मैच पर प्रिडिक्शन करबा कैसे परी मैच एगो इंटरनेशनल ब्रांड बा जौन 27 साल से बहुत ही भरोसेमंद बा और तो और एक ब्रांड एम्बेसडर अपन क्रिकेटर डेल स्टेन बा और तो और जुवेंटस लाइसेस्टर सिटी इवर्टन यूएफसी बड़े बड़ा एक स्पॉन्सर बा का बात बा बोकाराम हाँ और एमे मिनिमम डिपॉजिट फास्ट विड्रॉ और 24/7 सर्विस अवेलेबल बा और एमे खाली क्रिकेट ना टेबल टेनिस फुटबॉल और यही एगो ऐसा इकलौता एप्लीकेशन बा जेमे तू कबड्डी पर भी प्रिडिक्शन कर सकला साचो हाँ और काथी काथी बा बोकाचा एमे बहुत कुछ बा बउआ एमे पहला रजिस्ट्रेशन पर तोरा 15,000 तक बोनस मिली हम तो कहता नहीं कि तू अभी जाके गूगल पर टाइप करके सर्च करा और डाउनलोड कर ला और तू प्रिडिक्शन लगावा अभी डाउनलोड करा था नहीं आज शाम के प्रिडिक्शन लगाओ था कल लिहा तू डाउनलोड बाद में कर लिहा तो नहीं लोग कला आ सुना कबूतर बाबू ई तड़िया पीला आ तनका आवत है ने एगो पर्सनल बात करे के बा आवा जल्दी आ छोकरा इधर पी देखा कबूतर बाबू ई बात तू जाना तारा सारा गांव जाना था कि तोरा से दबंग लइका है गांव में नहीं खे तू हमार साथ द हम तोरा चाचवा के गांव तोरा के साथ देला में हमारा फायदा का हुई फायदा अगर एक बार मुखिया बन गए नी नू उप मुख्यमंत्री बना दे हम उप मुख्यमंत्री लगला दो वाला ही बतिया है 12 मुखिया में खड़ा उप मुख्यमंत्री ओहो बहुत गलती हो गया उप मुखिया बना दे आ साथे एगो खम्बा आ 1 किलो मीट डेली तोरा घरे पहुंच जाई सोच ला अगर बात अगर गलत लगा था यही हम मुंह में मुद्दा मुदा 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 आ अरे बोकाचा ऐसा बात मत कर ऐसा बात मत कर तो विश्वास हो गए है तो एक बार सोच के देखा जब तोहर चाचवा तोरा सामने खड़ा रही आ तू उप मुखिया बन के ओकरा सामने खड़ा रह तो कैसन बुझाई तनी एक बार सोचा कबूतरिया दो जिंदाबाद कबूतरिया दो जिंदाबाद हमारा नेता कैसा हो कबूतरिया दो जिंदाबाद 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 साला कबूतर यादव के कंधा पे हाथ रखता है रे भोसरी के साला पंडुबी रहा के झाट गांव में गोली मार देंगे तुम्हारा हम नारा लगा साला सब कबूतरिया दो जिंदाबाद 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 हमारा नेता कैसा हो कबूतरिया दो जैसा हो कबूतरिया दो जिंदाबाद कबूतरिया दो जिंदाबाद जिंदाबाद हमारा नेता कैसा हो कबूतर कैसा लागल बुआ 12 बनिया लागल रे बोकवाचा बोकाराम जिंदाबाद जब तक सूरज चांद रहेगा अच्छा सारा जे गांव बा सारा अपने ब्यादा राय जी के वोट बा यहाँ अच्छा बहुत ज्यादा यहाँ वोट बा आ सारा लोग तोरा से खिसियाल बा काहे सारा कॉल घोट गेला पैसा देला 1 रुपया एगो कॉल हला ले दूरा पे कोनो के हमरा के वोट मांगे दिया या पहचान हमरा ज्यादा बा
चाची प्रणाम। याद बानू चाकू छाप पर वोट देवल जाई। बोकाराम जिंदाबाद, केरा छाप जिंदाबाद, बोकाराम जिंदाबाद, केरा छाप जिंदाबाद, केरा छाप जिंदाबाद। केरा छाप पर मोहर लगावे के बा, पापा के कह दिया। पूरा घापाक दिन केरा पर लागे के चाहिए। चल केरा छाप जिंदाबाद। चाचा साला बोकाराम तो पूरा केरा बंटवाता हो, हम चाकू बंटवा दी का? चाकू कोती बटवा साले, बंदूक बटवा दो। तू साला चाहते बारे कि हम हार जाए। ये साला हार के टेंशन माथा पर चढ़ल बा। इस सरू कोई तो चाकू बटवा दो। बउओ चाकू छाप पे याद रखियो। ठीक बा, याद रही। चल यहाँ से दूसरा काम। समझ गेला काथी कलम? हाँ समझ गए नहीं कहला ना चाकू छापर देवेला। गलती समझ ला तू। भाई देखा साला के दांत चियर ले बा साला गिदर लेकिन हिनका के देखा बोकाराम केरा छाप सबसे अच्छा कर्मठ एवं दुधारू, बहुत साफ सुथरा नेता हवा। हमार सारवा चाचा 5 साल जीतला, काथी कहलक? कुछ कैलक? अपने भतीजा के मार के साला गाल फुला दे। देखे रखा केरा छाप याद रखिए। ठीक बा। तोहर बाप का संबाद तू ओकरे के वोट दिया। कथी पर वोट दी मुखिया जी रोए बताई? एगो चौपो कल हमरा हलल बा देखी, आ लेटिंग आ रहा है वो सर्व सब खा गए। फिर से रो कहतानी जिताई, रो शर्म ना लगता? जाई हम वोट ना दे। साला कहाँ डले रे? उस साला कोई तो वोट ना देम। देख तोरा ओकरा से जान पहचान बा, हम यही खड़ा बानी, जाके ओकरा के समझा के आओ। प्रणाम से खुशी रहा। तो मुँह से न कहा खुशी रहे, गाँव से कहत रहे। का बात बा? हमारा चाचा से नाराज बानी? नाराज बानी हमरा कुछ मिलल ना मिलल, वही न पूछता नहीं। हाँ, तो मिले के चाहे कि ना? कुछ मिले के चाहिए। हाँ कल ना मिलल है ना मिलल। हाँ तो काहे ना मिलल? सोल्यूशन निकली नू। हाँ तो हम काहे वही से वोट दे दी। दिया ही वोट बढ़िया आदमी के। अच्छा ठीक बा दिया। देखल जाओ। अच्छा मैं चाचा के चुनाव चिन्ह पंडुबी राय चाकू छाप, खून लागल बा, दांत चियर ले बा, सुअर लेकिन साला चिन्ह ले ला। हाँ चिन्ह लेनी। चाकू छापर वोट नहीं खे देवे के। समझाओ तो सरवा कबूतरा तेज बा। समझ गए नू। एक बार हमारे चाचा सारवा के देखा, साला चेहरा से बहुत अच्छा लागेला, बाकी ना लेकिन अंदर से बहुत हरामी आदमी बा। इस सारवा हमारे चाचा बता का हो गए, उनकरे के वोट नहीं खे देवे के। इस साल अगर जीत जाई तो गांव के पूरा बर्बाद कर दी, एको को विकास ना होई। समझत रहनू। सरवा कितनो मार देवे तो आखिर हमरे पछ लड़ेला। रउआ रउआ पूरा परिवार, मेहरारू, बाल बच्चा जितना बा गांव जवान में सबके कह दिया केरा छापर गपाक सीन मारे। ठीक बा ना? ठीक बा याद रखल जाई। हाँ याद बा। भाई एगो पर्ची ले लिया। हाँ दिया। ठीक बा। हाँ निकली। हाँ निकली। ठीक। सरवा तू खूब तेज बारी, समझले? समझ गई? हाँ जियो। ये पकड़, जलजीरा पी ली, पेट ठंडा रहता। चल। पेट तो सरवा में ठीके रहे, खाली साले इलेक्शन खत्म हो गया ना, साले तोहर गाँव झर झरा के तक। तब तोनी के याद बानू मोहर काथी के मारे के बा? याद बा, चाकू छाप। चाकू छाप सरहू अगर तोरा गांव के लड़के से उठावे के होई नू तब मोहर मरिया साले चाकू छाप पर। केरा छाप पे वोट देवे के बा। केरा छाप बोकाराम हाइला। अगर गांव में विकास चाहत रह लोगन तो केरा पे हमारा गचाक सीन, आ तोनी के दूरा पर कॉल हली कच्चाक सीन, आ एकरो घरे लेटिंग बनवा दे हम तो यो हगी भराक सीन। याद रखिए सब। केरा पर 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 केरा पर
बोकाराम जीत गया बोकाराम जिंदाबाद जीत गया भाई जीत गया बोकाराम जीत गया भाई जीत गया बोकाराम जिंदाबाद बोकाराम रे बोकरे इस साला विरोधी आदमी हमरा पार्टी में का करता ई तोहरा पंचायत के मुखिया के पटक देलक मारत साला के ले जाओ ने कबूतरा काट देता हूँ जिंदा ना बच मेरे कबूतरा रुक साला कबूतरा आज साला तुरा कीमा बना दे